त्रैलोक्य रक्षकः भक्तानां अभयं कर्ता त्राता भव भवार्णवा दैव मातो कृपासिन्धो सार मातो अग्रज प्रभो वरदस्तं वरं देहि वाञ्छितं वाञ्छित अर्थदः अनेन सफलार्गेण सफलोस्तु इच्छाप्रदोस्तु आयुप्रदोस्तु आरोग्यप्रदोस्तु धन धान्यप्रदोस्तु लक्ष्मीप्रदोस्तु विजयप्रदोस्तु सर्वकामनाप्रदोस्तु मंगलप्रदोस्तु प्रियतां सदा मम सिद्धिबुद्धिहेताय श्रीमन्महागणाधिपतये नमः श्रीमङ्गलमूर्तये नमः। शरीरं करवामि तेजस्विनापनीतमस्तु मां विदिशावै। ओम शांति शांति शांति। ओम नमस्ते गणपते त्वयि प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खलितं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवर्तमानं अवतारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचान्मशिष्यम् अवपश्चाताद अवपुरस्ताद अवचोत्रादाद अवचोद्वादाद अवधरादाद सर्वतो मां पाहि पाहि समन्ताद तं दाम्यस्तं चिन्मयः तमानन्दमयस्तं ब्रह्मयः तं सच्चिदानन्दादित्योऽसि तं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदं तत्तो जायते सर्वं जगदं तोष्टिष्ठति सर्वं जगदं त्वयैवेशति सर्वं जगदं त्वप्रतीति त्वं भूमयापो जलो निरोधकः तं चत्वारि वाक्पदानि तं गुणत्रयातीतः तं देहत्रयातीतः तं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वामेव ध्यायामि नित्यं त्वं ब्रह्मास्तं विष्णुस्तं रुद्रस्तं इंद्रस्तं अग्निस्तं वायुस्तं सूर्यस्तं चंद्रमास्तं ब्रह्मभूर्भुवस्तं गणाधिपमुच्चार्य वर्णादिगन्धरम् अनुस्वारपत्रदेन्द्रस्तं तारेणरुद्धम् एतत्त्वमनुस्वरूपं विकारं पूर्वरूपम् अकारो मध्यरूपम् अनुस्वारशान्तरूपं वेदरूपं नादसन्तानं संविदासन्धि शेषाग्ने विद्यागणवर्षि निश्चित गायत्री छंदा गणपति देवता ओम गंगणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् ओम एकदन्तं चतुरस्रं पार्श्वनिधारणं हृदयं कर्णधनस्थं विद्यानां स्कन्धं रक्तं लम्बोदरं शोभाकर्णकं रक्तवासं रंगरंगायुक्तांगं तत्पुष्पैशपूजितं गर्तानुगं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्टादौ प्रकृते पुरुषार्थम् एवं ध्यायति नित्यं सहयोगी गुणांबरा नमो गणपते नमो प्रभुते नमस्ते अस्तु लंबोदराय एकदन्ताय विघ्नविनाशे शिवसुताय श्रीवर्धनमूर्तये नमः। त्वामेघ्नसाद्योदलानि तिचसोदरेति भक्ता प्रियेति सुखदति फलप्रदेति विद्याप्रदेत्यधारि तिचयेस्तु गन्ति तेभ्यो गणेश वरदा भवनेत्यमेवं त्वं वैष्णवी शक्तिरनन्तवीर्यं विश्वास्य बीजं परमासि माया सम्मोहितं देवि समाश्रितो या
श्री स्वयं सुकृतिना भवनेश्वरलक्ष्मी पापात्मना सुकृतिया हृदयेषु भूतिं सदा सतां कुलजन प्रभवस्य लज्जां तां तां न अस्म परिपालय देवी विश्वं दुर्गे स्मृता हरसिद्धि तिमशेषजन्तो स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददासि दारिद्र्यदुःखभयहारिणि का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदा ग्रचिता रोगान् शेषान् पांसि तुष्टा रोष्टा तु कामान् सकलान् भीष्टान् त्वामाश्रितानामभिपान्नराणां त्वामाश्रितामाश्रयतां प्रयान्ति सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये गौरी नारायणी नमोस्तुते शरणागतिनाथ परित्राणपरायणे सर्वस्यापि हरे देवी नारायणी नमोस्तुते सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्तिसमन्विते भैरस्त्रायिनो देवी दुर्गे देवी नमोस्तुते सर्वबाधाप्रशमनं त्रैलोक्यस्याखिलेश्वरी एवमेवात्रया कालमसुमद्वैरिविनाशनं सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यसुतान्विता मनुष्यो मत्प्रसादेन सविष्यति न संशयः या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्व